सर्वे स्फोराधिकार
देवाचे उतरणे Santa, Dusugan, Day, Party, Cindy,
Amen.
आमचे सगळ्याचे ख्रिस्ताचे कृपा देवा समोगनी पवित्रत्व सोयीकून तुमचे सोबे असो. ख्रिस्ताचे उद्या मोगाळ बाबा पयलीं आनी तुगेस्त कुटुंबांतल्यानो सुरविल्ल्या गायनांत आमी म्हळें कश्टात गेलो येयात वसन वगयतल्यान येयात आनी हांव तुमकां विशय दितलो. आमची भयण तेरेस पायस फाटल्या साबार म्हयन्यांत हांव कश्टांतली कुडीच्या दुखेन ती वळवळटाली. देवान तिचे कश्ट समजून तिका आज ती बापा थंय केला. तिच्या मरणांतय आमी सर्व दुखेस्त जाल्या पूण तिका सर्गीचे राज लागता म्हणल्यार आमकां संतोश दिता. आज व्हडा संख्यान आमी हांगासर मायक आदेश मागोवंक जमल्या. तिच्या हत्याक आमी सत्नासरीचे मागतासतना तिच्या दुखेस्त कुटुंबाक देव उज्वल लाभो दिवन ह्या दिसाच्या बलिदाना वेळार आमी मागया. घेवच्याक आमी कितें सर्व भक्तांची भूक धरया आनी देवालाचे मोक्षाने मागया. सांगात म्हणया हांव तांची सर्व देवा आनी तुमकां पावयली वनाची दोत्रांना तुलसाडून वायट जाडूतली वडे सोडून हरेक रायची प्रार्थना केल्या. सर्व पिता देव आमची काकूत करून आमची बातका मोक्षन आमकां ससनाच्या जिविताक पावू. अमर देव आमच्या मोगाळ बापा आमची मागणी भुलोबाई मानून घे. तुझो पूत मेल्ल्यांका पुनर्जिवंत जालो म्हूण आमी ती बाबतान सत्मान खाव. ताच्या पुनर्जिवंतपणान तेरेस पायस आमच्या भयणीक वांटो दी आनी आमचोय भरवोसो अदीक कर. आमच्या सुन्या तुज्या पुताची क्रिस्त वरवी तो खरो देव तुजे सगळे पवित्रतेच्या एकपणान जियेता आनी रास वर्सलयता ससनाचे ससना. आपल्या आशा पुताक सैत बाकी दवरी नसताना आम्हा सुमेस्ता पसरता का करून दिल्लो देव आपल्या पुताच्या ह्या देण्या सोयेन हे सगळे आमकां दिनसताना कसो रावात. देवान दिसलेल्या विरोध पिल्यार कळोवून तिनी दिवन पूण देवूच फैसल दिता तर तांकां गुन्या उबार करून कोणाक तांकां क्रिस्त जेसू मेलो जिवन जाला देवाच्या उजव्याक बसला आनी आमच्या बसत विनंती करता. अशें आसता कोण तांकां क्रिस्ताच्या मोगातान वेगळीं करतलो. कस वा अडचणी दगदवणी खाणा जेवणाचो वार नेसनासत करपार आपाय वा तलवार जाल्यार ह्या सर्व दिसांनी आमचो मोग केला ताचे मरिपात आमी संपूर्ण जैत जोडटा. कित्याक इतल्या पंडीत जाणां मरण जावं जिवीत जावं देवदूत जावं सैन्यवर्त्यो सत्यो वा पदव्यो जावं आतांचो काळ जावं कुठलो काळ जावं अंतराळ जावं पाताळ जावं कोणी जावं कितेंय जावं जेजू क्रिस्त आमच्या संयतेक आमकां मेळिल्ल्या देवाच्या मोगातान आमकां वेगळी करूंक शकचें ना. देवाचें उतर हें
मुझा सोन्या मुझा देवा तुका मुजो मोठा नेता मुझा सोन्या मुझा देवा तुका मुजो मोठा नेता देवा तुझ सदैव तुझ्या दर्शनाक हांव वळखले गुण आसा तुका मुजो मोठा नेता उदानातले सुखे धरणी परी मुझी कोण तुका लानेता मुझा सोन्या मुझा देवा तुका मुजो मोठा नेता तुझ्या मंदिरात तुका हांव दीस उबारता तुझी पदवी आनी महिमा देखून हांव आशेता तुझ्या मोगोचो अनुभव जिवाक प्रास्ट्रेस मुझी म्हण तुझी महिमा वर्णिता मुझा सोम्या मुझा देवा तुका मुजो मोठा नेता मुझा सोम्या मुझा देवा तुका मुजो मोठा नेता हालेलुया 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 बाबा सगळी फिल्मेच्या दुनिया तुझी स्तुती करता इतिहासाची गुणगाना तुम्ही मुखट्या हालेलुया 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 सर्वेस por तुमचे सोबे आसू लोका प्रमाणे जेसू ख्रिस्ताची शुभ वार्ता जेसू आपल्या शिष्यांक म्हणालो तुमचे खांबर बांदा आणि तुमचे दिवे पेटोवन धरा आपलो धनी फाटी घरा येवन दारात पडयतना तक्षण ते उक्ते करतल्या साखरा बरी तुमी जाया लग्नाच्या जेवणाक गेल्लो आपलो धनी केदळा फाटी येता काय म्हूण ताची ते वाट पळयून रावतात आपलो धनी येताना जागे रावून तयार आसा ते साकर भागीस सै खरेंच हांव तुमकां सांगता धनीस आपले खांबार बांदतलो आनी तांकां जेवणाक बसोवन मोदें भोंवून तांची सेवा करतलो आपलो धनी मोद्याने वा फांत्यार येताना जागे आसात ते साकर भागीस सै देवाचे उतर हे ख्रिस्त देवच्या मोगाळ भावानो आनी भयणीनो आयच्या वांजेलांत अपूर्वायची उतरां आमी आयकताली आपलो धनी मोद्याने वा फांत्यार येताना जागे आसात ते साकर भागीस सै आज हे वासाक काडूंक एक कारण आसा कित्याक म्हळ्यार आमची तेरेस माय तिच्या मोडणाक सदांच तयार आसत आपूण म्हाका रसल्या देवाक पळोवप येता म्हणून ती केदळाची तयार आसतली फाटल्या थोड्या महिलांनी तिची भलायकी बरी नासली जर तर तुमी कोणी तिका भेट करून गेल्ल्या वेळार तिच्या तोंडातून पयले आयिल्लें उतर जावन आसा आनी हांवें देवाक मेळोवंक वेचें म्हणून
तिने आशिल्ले भाग आज तिका लाभला. ती देवाक रूपरुपण्याच्या खातीर ह्या संवसाराक आदेश मागून ती सर्गीच्या रासांत संपन्न आसा. आमचो भावाट आमकां कितेंय म्हणून दी, पूण मोरान म्हणटा आसतना आमकां ती जायती बेजार हाडटा आनी दूख भोगता. विशेश जावन आवयचें मोरान. आवयचें मोरान सोंसून आमकां आसात. भुरगीं ल्हान जावन दी वाडोवन व्हड जावन आसून भितर आवयचें मोरान म्हणटा आसतना तांच्या दोळ्यांत दुखां गरजेक जागळचें. मोरणाक आमी दोन चिंताप आटावंक शकता. पयल्या सुवातेर हे संवसाराचे चिंताप. मोरान म्हळ्यार बेजाराय हाडचें. मोरान म्हळ्यार आमकां आमच्या मोगाच्या मनशाक हांव वेगळासर हाडचो. मोरान म्हळ्यार नस्त म्हणलें चिंताप आमकां भोगता. पूण आमचो भावार्थ मोरना थंय अनेक विशय गणीत करता. ते जावन आसा मोरान नस्त न्हय बगार लाभ. मोरान जिविताचे अंत्य न्हय बगार नव्या जिविताचे सुरवात. आमची वयर तेरेस पायस देवादीन जाल्या. देवाच्या आदीन ती गेल्या आनी देवाकय एक नवें जिवीत ती सुरवात करत आसा. आमी हांगासर कुटुंबादारा आनी तिच्या मोगाची हांगासर जमल्या तिका आदेश मागच्या खातीर. ह्या संवसारी ती 72 वर्सां अपूर्वाची जिणें ती जियेली. तिच्या जिवितांत उकोल्ल दिसचें एक देणें जावन आसा मागण्याचें. हर एका दिसा सुखय नासतना ती मिसाक येताली. सकाळीं उठून येता क्षणा पयले मिसाचें बलिदान, मागीर उरुली कामां. आनी जर तर इगर्जेंत खंयच्याय कारणा खातीर मीस ना म्हणटना तिका बेजार भोगताले. आनी ती एक दीस मिसाक येनासली जाल्यार ती बेजाराय भोगताली. पूण 2 वर्सां आदी कोविडा वरवीं मिसा रद्द जाताना तिका विशेष बेजाराय आनी विशेष दूख. आनी आमकांय ती मिसाक येना म्हणटा आसतना बेजाराय भोगताली. कित्याक मीस जाल्या उपरांत तिका इल्लो वेळ रावपाचें आसलें. सगळ्यां कडेन हांसून उलयत आसलें. ती ना म्हणटा आसतना आमकां बेजाराय भोगता. आनी मुखार तिचो थाळो आयकूंक मेळना आनी तिचे थंय उलोवंक मेळना म्हणलें. आनी दुसरो शेगोळ तिचे थंय दिसून आयलो जावन आसा धादोसकायेचो. तिचे थंय धादोसकाय आसली. कोणीय मेळो भितर ती हांसून उलयताली. मोग ती हास्यांताली. आज आमच्या भयणीचें मोरान आमकां हर एकट्याक दुखाचें जावन गेलां. आयच्या वाचनांत सांगिल्ल्या प्रमाणे आपलो धनी फाटी येताना जागे रावन तयार आसात ते साकोर भागीस सयत ते चिंताप आमच्या काळजांत आनी मनांत रोवपाक जाय. जो कोण आपल्या मोरणाक तयाराय करता, जो कोण सर्गीच्या राजाक सोदत तेकता, ताचे ते देव संतोषता. कित्याक म्हळ्यार आमचें जिवीत ह्या संवसाराचें मात्र न्हय, बगर आमचें जिवीत सर्गीच्या राजाचें जावन आसा. आमी संवसाराचे नागरीक थोड्याच तेंपाक, पूण आमचें शाश्वत नागरीकपण जावन आसा सर्गीचें. आमी हर एक ना एक दीस त्या सर्गीच्या राजांत आमचें पयलें मुद्दाम येता. मोगाच्या भावा भयणीनो, आज आमच्या भयणीक आदेश मागया. ती ह्या संवसारी तिचें जिवीत ती जियेली. आपल्या भुरग्यांक ती धादोसकायेन जियेली. फावो तो मोग तिणें दिलो. थोडे फावटी तिच्या कुडीक जायती दूख भोगता जाल्यार, तिका बरोवप थांक ना जाल्यार ती दूख सोंसून व्हरताली. पूण भुरग्यांनी तिची जायती साखळी केल्या. जायते फावटी भलायकी बरी ना म्हणून ती सांगताली तो व्हड भुरग्यांनी रात वा दीस म्हणलें की नासतना तिका आस्पत्रेक व्हेल्लें आसा. आनी थंयसर तिका फावो तें फॅसिलिटीज ताणें दिला आनी तिची भलायकी बरी जाता आसत तिका घरा हाडून आनी तांच्या मापान तिका पळयला. त्या देखून भुरग्यांनो,
आवयचे मोरान तुमकां बेजाराय हाडून पुरो विशेष दूख तुमकां हाडटा जावं पुरो पूण आमची मायकंडी जावन सर्गीच्या रासाक तिचे भयण ती आज सोलोन व्हरतली आनी आमचो भावार्थ शिकयता की मोरान पावुल्ली देवाच्या उजव्या कुशीन बसतात आनी थंय जावन जायती बेसांवां ती मागून धाडटात आनी आमची मायकंडी जावन तुमकां दराळ आशिर्वादा सर्गी जावन मागून धाडटली म्हूण आमी गोरवोशा आज मायक आमी कुशेन आदेस मागया आनी देव तिची खंयची खातकां पोगसना जाल्यार ती पोगसून तिका ससनाच्या जिविताक व्हरून पावोनी म्हूण ह्या मिसाच्या बलिदाना वेळार आमी मागया. सर्वांनी उबे रावया. जो कोण भावार्थान मागणे करता ताच्या भावार्थाचे फळ जावन देव तो मागले दिता. आमच्या मायक सर्व विशेषरान मागणे करता आसतना कुटुंबाच्या इराद्या पसंती ह्या वेळार आमी मागया. बापा आमचे मागणे आयक. बापा आमचे मागणे आयक. पवित्र सभेच्या मुखेल्याने देवाचे यात्रेक जिणेचो अर्थ समजवतो आणि अमर जिविताचो भरोसो दिवतो तुझी कृपा दिवून मागता. बापा आमचे मागणे आयक. आमच्या गांवच्या सर्व मुखेल्यांनी मनुष्य जिविताचे मोल उखलून सर्वांक संतोषान आणि समाधानी घेवन आदार दिशे तांची मोत उजवाडाय म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. देवातीन जाल्ल्या आमच्या भयणी तेरेसाक ससान विशेवली आनी ह्या आमच्या भयणीच्या मरणांतय तुकेच जाल्ल्यान उजळण दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. मरणाच्या तोंडीर आसलेल्या आमच्या सुमेध प्रायमतान आनी टिडेस्तान तुज्या पुनर्जीवनपणांतय विश्वास दवरून ससान जिणेचो भरवसो उदेशेर करून म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. क्रिस्त थंय जिणेचो शेवट आसा म्हणल्यार सतत आमच्या युवजनांनी समजून त्या परी जियोंक तुजो आदार दी म्हूण मागता. बापा आमचे मागणे आयक. एक घडी वर आमी मावून जावया आनी आमच्या वैयक्तीक गरजां खातीर मागया. प्रार्थुया. सर्वपवित्र बापा आनी जीवदातारा जिविताचें देणे आमच्या मायक तेरेस पायसाक पावो केल्या खातीर आमी तुका अर्दा दिता. ह्या संवसारी ती एक आशिर्वाद जावन जियेली. आपल्या कुटुंबाक तशेंच शेजाराक ती गरजेची मनीस जावन जियेली. तिचे खातीर आमी अर्गां पाठयता. तिचे जावन लागल्या सर्व उपकारा खातीर आमी ऋणी जावन आसा. आज ती आमकां सोडून गेल्या. आमचे तावन ती पयस सरल्या म्हणलें दूख आमकां भोगता जाल्यार तुजे थंय शाश्वत जियेता म्हणलो बोगमोसो आमकां संतोश दिता. तिका तो स्विकार कर आनी तुज्या कोपान तिका दवर आनी मरणाच्या तणीर आसल्यांक बऱ्या मरणाची कृपा लाभय. क्रिस्त आमच्या सगळ्या वरवीं आमेन. Tuka
आणि तुमचे बलिदान सर्व विधान देवा बापाक मानत असले जावं मागात सर्गेच्या दयाळ बापा आमची देणी घे आणि तुझी काकूळ आमकां दाखय तुझ्या पुताच्या परिमित मोगाच्या संस्कारांत वांटो घेवंक तूं आमकां फावो करताय तशेंच तेलेच पायस आमच्या भयणीक तुझ्या वैभवांत वांटो घेवंक फावो कर हो उपकार आमी मागता तुझ्या पुता जेजूचे नांवान सर्वेस्पर तुमचे सवे आसूं आमची खालसा उबारूया सर्वेस्पराक आमच्या देवाक दिवसूया सर्वेस्परा पवित्र बापा सर्व वेदर आणि शासनाच्या देवा सर्व खाणी आणि सर्वताय जेजू ख्रिस्त आमच्या सोन्या वरवी आम्ही तुका दिन वाचून खावो ओ खाय दोनी तिसो आणि आमच्या फायद्यासो मोर्नांतलो जीवन जाल्ल्या जेजू वरवी आमकांय भागी पुनर्जिविताचो बोरमोसो उदेलो मोरणपणाक सुखाना म्हूण आमकां दूख भोगता तरी आमा जिविताची बसवणी आमकां भुजबळ दिता सर्वेस्परा तुझ्या भावार्थ्याची जिवीत सरना बागार ते बदलता या संवसारांतले बिडार मोडून वेता आणि सर्गात शासनाचो निवास तयार जाता देखून आता सगळ्या देवदूतांनी भोगता संगाती निरंतरी आमी तुझी स्तुती गायता पवित्र तूच सगळ्या पवित्रपणाची सर तुझ्या पवित्र घालून मी तेने पवित्र कर म्हणून आम्ही मागता जाऊन ती आमकां आमच्या सगळ्याची ख्रिस्ताची कूड आणि प्रगट आपले सुशेक स्मरण ससंपेच्या आधी ताणे कुंडो घेतलो तुका दिन वाचून तो मोडलो तो आपल्याशी सांग दिलो आणि म्हळें हो तुमी समेस्त घेयात आणि खायात ही म्हजी कूड तुमचे बसत समर्पणची तेचपरी जेवण जतस ताणे खास घेतली तुका नव्या दिन वाचलो ती आपल्याशी सांग दिली आणि म्हळें तुमी समेस्त घेयात आणि हामतेक येयात ही म्हज्या रक्ताची खास नव्या आनी सासणी कराराचे रगत पातळाचे मोक्षाने वेळच्याक तुमचे बसत आणि समेस्त मुख्य बसत ते वारवतले हे म्हज्या उडासा करा Bawa tersebut bergeduya. उल्हास करताव आणि हो जिविताचो उंडो आणि ही सोडवणेची खास तुका समर्पित हांव तुजे मुखार घेवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केले देखून आमी तुका दिन वाचताव आनी जेजूची कूड आनी रगत सेवतिल्या मातसो मेजता पवित्रत्व एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागताव सर्वेस्परा आगे पृथ्वीचेर विस्तारले तुजे पवित्र सभेचो उल्हास कर आणि फ्रांसीस आमच्या भाग्यवान बापा पीटर पॉल आमच्या गवळी बापा आणि सगळ्या याचे तिमर्ता बराबर तिका प्रिती मोगांत वाडय सर्वेस्परा तेरेस पायस तुझ्या साखळीची काकूट कर तिका ह्या संवसारांतली आयच्या दिसा तुवें आपोवन वेली
जशे पवित्र स्नानावरवींचीच बराबर ती मेली तशेंच ताचे बराबर ती पुनर्जिवंत जाव. पुनर्जिवंतपणान भरवूस धरून मेल्यात ती आमच्या भावा भयणीची काकूट कर. तांकां आनी तुजे इश्ट लगीन मेल्ल्या सोमेस्तांक तुजे भरसरीत मुखामळपणान फावो कर. आम्हा सोमेस्ताची दया कर म्हूण आमी मागतांव. अवकार मुडये देवाचे माये संगती भाग्यवंत जुजे दिसपती भाग्यवंत दंगता आनी सर्व काळी तुका मानवल्या त्या सगळ्या मोठ्या बराबर सासणाच्या सुखांत आमकां वांटोली. तांचे संगत तुजी महिमा गावंक आमकां फावो कर. जेसू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेसू वरवीं त्यास जेसू संगता त्यास जेसू थंय पवित्रत्वेच्या एकपणान सर्वोद्वेदार बापा सर्वंदन आनी वैभव तुका सासणाच्या सासणा. जेसूच्या जिवंतपणांत एक भरवूस दवरची आमी आमकांय पुनर्जिवंत आसा म्हणल्या परमेशान जेजून शिकयल्या मागण्या विभक्तीपणी म्हणया. आमच्या बापा सर्गीच्या सर्वेस्परा सर्व वायटांची आमकां निवार दया करून या जिवितांत अवस्थाय आमकां दी. सर्गीचे बाब आनी आमच्या सर्वंतराचे जेजू क्रिस्ताचे येणे भरवशेन केल्याक आमकां तुजी उदार काकुटीन सर्व पातकांतले सुटय आनी सर्व आकांतांतली वाटाय. समय जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मदूतामुळे तुमकां शांती दवरता. म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुजे पवित्र सभेच्या बावार्थाचे दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दिने कोटांक सांबाळ. तुजी एक आनी रास वर्सां लायताय ससनाच्या ससनाक. समयाची शांती सदां घाल तुमचे समय आसूं. एकामेकाक शांती दियात. देवाची शेली संवसाराचे पाप करता ती शेलीचे जेवणाका पयली आमी सुबावी.
क्रमांक 357.
Ratuya Bombodya Bapa Jesuच्या मरण आणि पुनर्जीवनाचा संस्कार तेरेस पायस आमच्या भयणी पासून या तांसुभक्तीन संभ्रमला ताचे अनेकुचो सासणी कुसवण आणि शांती भोगूंक तिका फावय म्हूण आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवान या कुडीक मातयेक लावचो खायतो वावरत्याच्या साली प्रमाणे पाळटना धन्य देवाक विश्वासान प्रार्थुया ह्या आमच्या भयणीची आमी मातयेक लायता ती विनाशी कूड सर्वेस्वर भक्तांच्या वर्गांत पुनर्जीवनपणान अविनाशी करूं आनी तिचो अदभुत भाग्यवंताच्या जम्यांत मेळो अशें मरणाच्या जाळांत वाली फातकाच्या पासांतलो सुटोन बापा लागीं राजी जावन बऱ्या घोड्याच्या खांदार सासणीक रायाच्या परिवारात निरंतरी वैभव आणि भाग्यवंताचो सांगत तिका फावो जावो आमी बसया आनी श्रद्धांजली करतली उघडपणा ग्रंथको अपूर्व्याच्युत रामका संता अध्यायी सौदा सौम्यतेई मरण पावतली ती सुभागी आपल्या कष्टावंती तावून तांकां सुटका मेळटली आनी तांच्यो बऱ्यो करण्यो तांचे सोवे आसतल्यो गो अपूर्व्याच्युत राम पवित्र पुस्तक आमकां सांगता तर जाल्यार तेरेस पायस तिच्या विशांत आमी उलोवचें तर जाल्यार एका फुलाक तिका आमी सरी करयेत एक फूल एका वट्टांत फुलता आसतना आमकां संतोश दिसता एक फूल एक घरचो घरकार येवन सकाळीं एका झाडार पळयत आसतना एक फुलाचो बंग पळोवन तो संतोश पावता आनी थोडो वेळ उदोरत आसतना तें फूल फुलोवन येता आसतना आनी चड संतोश जाता आनी उपरांत पावलो त्या कर्कट्या वता पळयत आसतना
घेवया. बोधयाळ बापा, तेरेस पायस आमच्या भयणी सोबत भो आमी तुजे आदीर करता. क्रिस्त ते मेंढ्या सगळ्या बराबर निमाणे दिसा क्रिस्त संगता पुनर्जीवन दिवपाचे देखून थीर भरोशा पात घेता. या विनाशी जिवितात तुझ्या साखळणीक तेरेस माय सबार देण्याचे करून अशें तुझ्या उदार मनाची आनी क्रिस्त थंय भक्ताच्या एकवटाची पुण्य आमकां दिली. देखून आमी तुका दीन वसता. सर्वेस्परा, आमचे मागणे तूं आकुलतेन मानून घे. तेरेस पायस तुझ्या साखळणीक सर्गेची दारां उगड आनी आमी ह्या संवसारांत आजून सावती भावार्थ्याच्या उतरांनी एकामेकांक उजवण दिशेन कर. अशें क्रिस्त सवय पावून तुझ्या संगतांनी आमच्या भयणी बराबर आमी सगळी सदां काळजी घेवं. क्रिस्त आमच्या सगळ्या वरवीं Oh,
प्रार्थुया. सोम्या जेजू क्रिस्ता 3 दीस फोंडांत विशय घेवन तुजेर विश्वास दवरतल्यांचे फोंड तुवें पवित्र केलें. अशें जरी कोडणी केपूंक ते उपकारतात तरी पुनर्जीवनपणाचो बरवसो वाडयतात. ते आमचें प्रार्थन तूं मानून घे. ह्या फोंडांत तेरेज मांयक शांत विशय मेळ्ळो. तुमच आमचें पुनर्जीवनपण आनी जिवीत देखून तिका पुनर्जीवन करतास तुज्या मुखामळाच्या उजवाडान ससनाक प्रकाश भोगोवंक तिका पावय. तूं जियेता आनी रासवट चलयताय ससनाच्या ससनाक. तेरेज पायस आमच्या भयणीक ह्या जिवितांतली आपणास अशी देवान आपयली देखून मातयेची केल्ली तिची कूड आमी मातयेक लायता. पूण मेल्ल्यांतलो प्रथम जिवन जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपल्या कुडी सारकी अविनाशी करतलो देखून आमच्या भयणीक सोम्याच्या आदीन करुया. सोमी आपल्या शांतींत तिका वेंगू आनी निमाणे दिसा तिची कूड पुनर्जिवंत करू. तुमची जबाब तुजे लागीं मागता आयक आमकां. लाजराच्या फोंडार तूं रोडलोय सोम्या आमची दुकां पुसून काड. तुवें मेल्ल्यांक जिवंत केली आमच्या भयणीक सासणीक जिवीत दी. आपले पाप रडलेल्या सोराक तुवें सर्ग बसयलोय आमच्या भयणीक तुज्या रासांत घे. आमच्या भयणीक पवित्र स्नाना वरवीं नितळ केली आनी पवित्र तेलान ताचेर मोर मारली. तुज्या भाग्यवंताच्या जम्यांत तिका एकठांय. तेरेस पायस आमच्या भयणीक तुज्या कुडी रक्ताच्या पवित्र जेवणान पोसली. तिका तुज्या सर्गीच्या जेवणाक बसय. मायच्या मरणा वरवीं आमी दुखीस्त जाल्या. भावार्थाच्या बुजवणेन आनी सासणीक जिविताच्या बरवशेन आमकां धैर्य दी. आमची सगळी प्रार्थना देवा मुखार दवरया. आमचे खासगी गरजो देवा मुखार दवरून जेचून शिकयले मागणी आमी सांगता म्हणया. प्रार्थुया. सर्वेस्पर आमी तुजे लागीं मागता तुज्या मेल्ल्या साकरणीची आमच्या मायेची काकलूत कर. आपल्या कळण्याची शिक्षा तिका दिनाका. कित्याक तुजी खुशी पाळूंक तिका मौन आसलें. खऱ्या भावार्थान हांगा तिका भावार्थ्यात एकवट आयली. तेच परी तुज्या काकुळतीन सर्गी देवदूताच्या वरांत तिका स्वागत मेळू. क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. देवा तूं भक्ती बरीत मागण्यांक कान दिताय. आज भक्तीन निकेपूंच्या तेरेस पायस तुज्या साकरणीक विसलेल्या संगता सर्गींच्या सुखांत वांटो लाभय. क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं. सासना
दयाकरनं दुखेस माझ्या तर्फे अंगत सर आईल्या काप यांडोरल्या दयाकर तुम्ही स्वीकार करायचे मी तुमच्या लगे विनंती करता कुटमाच्याने दयाकरनं घरा यायचे म्हणून विनंती करता दुखेस कुटमाच्या घरा ఇది అవును పన్నోడు పన్నోడు పన్న ಎರಡು ಸುಬ್ರ ಸುಬ್ರ सुधा म्हणलं सुधा म्हणा तुझ्या सुधा म्हणता त्यांचा